सुंदर वंदना के कार्यक्रम प्रदुमन जी दिखौले हैं। चटकदार मार दी। कहा जाने हमने के बिहार में नीतीश कुमार से भी बढ़ बढ़ के लोग एजा बैठल उ डारे डारे चलो तरह तो एजा लोग पाते पाते घूमते लाई है। लेकिन लड़का जाके मैया से कहले कि माई आ जाए माई कि अपने आचा राख छैया में शरण दे दो। माई अरे किस सेवा में ले पूछले हो अभी जौन कट लागल है इका एकरे के कहत रे कि पावर ब्रेक। हां वही में एगो लड़का कहता ध के बताओ। अब देखिए हम तो आज तक गाड़िए में ब्रेक देखले रहनी है, चाहे कोनो ब्रेक होखे, डिस्क ब्रेक होखे, चाहे हैंड ब्रेक होखे, चाहे पावर ब्रेक होखे। आज तक तो हम गाड़िए में देखले रहनी है, लेकिन आज इनका गाड़ियों में देख लेनी पावर ब्रेक। प्रदुमन भाई के गाड़ियों में मैंने जवना गाड़िया से ही चल के आइल ओहू इनका गाड़िया में पावर ब्रेक अच्छा लागल। लेकिन पावर ब्रेक देखौला इस सुमिरन वंदना के चीज ना, वंदना हमने के गावत नहीं जा, तो वंदना के हृदय से करे के चाहिए। अब गाड़ी के पावर ब्रेक देखैबो वंदना में ए पर भगवान खुश ना हो ना, शांति मन से पूजा करे के चाहिए। गलती नहीं किनु कहो ना, ना तो ई ना कि मन बा बैठल बड़ा पूजा पर ध्यान गइल बा भूजा माई के वंदना पावर ब्रेक का डिस्क ब्रेक देखौले चला। माने लोग से देखा के राम नाम जप आ साझी खानी छरदवाली छत टप। प्रतीक कुमार जी 500 रुपया फिर पुरस्कार देनी हमरा के बनले न रह जाए। हां एकदम रजिए भोग ली, राजा बन के राजे करत रह जाए। भगवान से यह प्रार्थना करो। जय हो जय हो। मलमलिया डेंटिस्ट प्रतीक भैया हमरा के पुरस्कार दिहन, भगवान बना के रखो। 500 रुपया का धनराशि प्रदान कइले भाई। तई पावर ब्रेक जब तू देखौला आतना महला के कोनो जरूरी नहीं ना, गलती नहीं किनु कहो ना, यही चीजिया के अगर हम देखाई जो गायत्री बाबा वाला बात कहला हो 20-25 वर्ष पहले गायत्री बाबा के उहे भाव हो नहीं, 3 गो ठोकर लागे धा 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 आ खाली कुर्ता हिला दे, कमर ना हिले उनको ना, कुर्तावा हिला दे तो बुझाए कि मैं समय ने कान दाज रहे
धा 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 हाँ कमर ना हिली खाली कुर्ता हिली हाँ कैसे कैसे अरे किस सेवा में ये हाँ हम नचनी है ना नहीं नचल ना खाली कुर्ता हिला हाँ। फिर से देखिए दिखाई। अरे किस सेवा में उहे ही उठी है तो हाँ सेवा में इका का हो एमे कुछ बा ना अब करबो करतो सुमिरन बात तो ठीक लगे हाँ दू गो नृत्यंगना लोग अभी आइल बा नचनिया लोग गरिए में बा हाँ वो कहलाइल बा 5-5 7-7 हजार के नाइट दे के काहे खातिर बोलावल गइल कहा ना वो लोग के नाचे के काम बा वो लोग नाच के खुश करी हाँ अब नचनिया वाला कामवा तू ही उठा लेता रह गायको वाला कामवा तू ही उठा लेता हाँ हां आए तो कनी के मार्केट खा जइबो आए कतनो बढ़िया नचब हाँ त केहू एको बार ना कहि कि बे जीरोवे बढ़िया नाचत नचनियन के मत बोलाई गरिए में रहे केहू कही ना कतनो निमन नाचल हाँ वो ओरिजिनल है स हाँ ओ कनी के बर्न ठिलावला से लोग खुश ना होई त तारा डीकी हिलावला से केहू खुश हो इनका डिक्की में नाच बाकी कायदा में फायदा में रहब हाँ। अरे बस सेवा में आई देखा फेर प्रतीक भैया डॉक्टर एस नंदा बड़े भैया की ओर से 500 रुपया फेर धनराशि प्रदान भइल भगवान बना के राखस आ हाथ में जस्ट बेस अपजस कहियो मत तो सेवा में ले जाइनी जवान जुड़ल बाटे मां ए माई खाली हाथ दर सकते हो खाली हाथ दर से खाली हाथ खाली हाथ खाली हाथ दर सकते हो घूरल ना ए हम हो आइल बानी आशा ना पूरा भरोसा बा मैया के लइका के लाज बचैबू कि अपना बबुआ रोशन के दर्शन दे दहो तो अपने आँचा राख छैया में शरण अब तनी चलते चलते एगो वंदना गणेश जी के एक बाद सुमिरन के कार्यक्रम बन के रंगारंग प्रोग्राम होई बाकी ये जे कलाकार जितना लोग आइल बा सबकर सम्मान बा सब केहू गाइए जा लेकिन लो एगो बड़ा बढ़िया गौले कैसे कैसे